दीवानी हो दीवानी हो होय हम भोला के दीवानी होय हम भोला के दीवानी तनी पतिया तुम्हारी हमारी लैदा कली पहिल का तुम्हारी लैदा चर चाका वाली गाड़ी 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 लैदा। लेकिन एगो ऐसन गीत बा बेंजू के आवाज, लेकिन आप लोग के तरफ से एनर्जी बहुत कम आवता। हाँ मॉनिटर में बेंजू की आवाज। हेलो की जाए अब सावन में कोट जल ढारे लैदा राजा चर चर चाका वाली आगे याद बा आगे वाला बोर्ड याद बा आप सबके कि सब हर चिंता फिक्रिया बिसारी लैदा एगो अब गिरुआ कलर वाली साड़ी लैदा कि जाए सावन में कोट जल ढारी लैदा राजा अब चर चर चाका वाली गाड़ी लैदा राजा। आगे के शब्द गावे के बा हमनी के बीच में सिंपी भाभी के भी आगमन हो गई और इहो के डिमांड कम ना रहेला। सावन में हर मेहरारू के एगो हरियर चाहिए या गेरुआ रंग के साड़ी चाहिए, 2 गो जरूर साड़ी चाहिए आ हरियर हरियर चूड़ी। तो चली हम पीछे भी आ सके निका हम नीचे आ सके नहीं रहुआ सबे नाम मन से डांस करत हमरा आवे के पड़ी आ जाए। चलिए कि सब हर चिंता फिक्रिया बिसारी लैदा होए गो कि गिरुआ कलर वाली साड़ी लैदा भैया मंच पे खाली रह के अगर गा दी और रउआ सब ना झूमम तो हमारा अवले स्वार्थ ना होई। ऐसा लागे कि रउआ सब हमरा के मन पे ना करेने देखावा खाली करेने तो देखावा नहीं के करे कि हम चारों कोना हम घूम दे। एक बार सब लोग बोली मिल के जयकारा लगाए नमो पार्वती पते हारा हारा। लेकिन रउआ सब नहीं बोलो एक बार सब लोग मिला दे कि सेल्फी लगाए तो भाई चलिए बस भैया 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 ब्रजेश भैया थोड़ा आवल जरूरी बा जुनून कम होता है वो सब साइड होके साइड होके साइड होके सब लोग हाथ अपन ऊपर करे दाम पहले हाथ ऊपर करे जे भी बाबा के दरबार में आइल बा और ऊपर ऊपर ब्रिज में जो जितना भी लोग बा सब लोग हाथ ऊपर करी बोले एक बार नमो पार्वती पते अब दोनों हाथ कैमरा आप लोग नीचे कर दी और दोनों हाथ ऊपर कर एक बार कि सब चिंता फिक्रिया सारी लैदा गेरुआ कलर वाली
सब सादे कहिए चिंता फिक्रिया बिसारे सब लोग लग जाते हैं पार्टी में देखा तनी कि सब अब रिदम चली बोलो भैया कि सब चिंता आगे आदरणीय लोग बैठल बा जे सजन मने जे मन से अस्थिर बा रउआ सबके भी बहुत बहुत स्वागत। लेकिन कहब कि जब गार्जियन ताली बजाई तो और भी लोग परिवार के लोग बजेबे करी। कैसे हद दर्शनवा के दाद सनवा के अरे कौरव ये राजा दर्शनवा के आई तो रीडम में ओ दर्शनवा के दर्शनवा के कौरव ये राजा दर्शनवा मनवा के यार मनवा के सरधा मोरा मोरा मनवा के मुझसे रुपया और कहती है राजा रउआ से व्यवस्था में के होगा आई एटीएम घोली रउआ आ जाई निकाल के लिए आई और कहती है कि एटीएम से रुपया उतारी लईगा भैया बोलो भैया। अब दूगो सखी लोग आइल बा हम चाहब कि रउआ सब भी आ जाए। एक एगो गमछा दिया जाओ बाबा आई का हमें गमछा बा एगो और बा आई सबे हाँ मर्यादा में कि एटीएम से रुपया अरे उतारी लईदा सेवा जी के इस टिकट मारी लईदा और ही जाना तनी